इस्लामकोट फ़लस्तीन जे हक़ में नौजवान एजाज़ बलोच मुफ्ती रफ़ीक अमीन ख़ालिक समेजो ऐं ॿियनि जी अॻवानी में रैली पूरे शहर जो गश्त करे टाउन मोड़ ते धरणो हयो वियो। इसराइल मुर्दाबाद जा नारा लब्बैक लब्बैक या अक्सा जे नारनि सां शहर गूंजी उथियो। इन हवाले सां तफ़सीलात मालूम कयूं था न्यू मेहरान न्यूज़ जे रिपोर्टर ज़ुल्फ़कार अली तैबानी खां। जी ज़ुल्फ़कार, आगाह कजो। इस्लामकोट फ़लस्तीन जे हक़ में नौजवान एजाज़ बलोच मुफ्ती रफ़ीक अमीन ख़ालिक समेजो ऐं ॿियनि मज़हबी अॻवाननि जी अॻवानी में रैली कढी पूरे शहर जो गश्त करे टाउन मोड़ ते धरणो हयो वियो। पूरे शहर में मुर्दाबाद इसराइल मुर्दाबाद जा नारा लबेक लबेक या अक्सा जे नारनि सां शहर गूंजी उथियो। नौजवाननि जो इहो चवणु हो त नौजवाननि हुकूमत पाकिस्तान खां मुतालबो कयो आहे त पाक फ़ौज खे मोकिले फ़लस्तीन सां ज़ुल्म थियण जे ख़िलाफ़ु इसराइल ख़िलाफ़ु ऐलान जंग कयो वञे, न त ॿी सूरत में असांखे इजाज़त ॾिनी वञे त असीं जहाद लाइ तयारु आहियूं। नौजवान हिकु कसम वठी चयो त असीं कसम खणी चऊं था त असांखे गवर्नमेंट पाकिस्तान इजाज़त ॾिए त असीं जहाद लाइ तयारु आहियूं। असांजे मुस्लमाननि सां एॾो वॾो ज़ुल्म थी रहियो आहे। 57 इस्लामी मुल्क आहिनि पर केरु बि ॻाल्हाइण लाइ तयारु कोन्हे। असीं रुॻो ई एहतजाज ऐं प्रोटेस्ट करण लाइ कोन आया आहियूं। असीं कलमे जो कसम खणी चऊं था त असांखे इजाज़त ॾिनी वञे त असीं जहाद लाइ तयारु आहियूं। असांजे मुस्लमान भाइरनि जूं माइरूं भेनरूं ऐं धीअरूं सरेआम कुसी रहियूं आहिनि। उते हुकूमत पाकिस्तान समेत 57 इस्लामी मुल्क जेके ख़ामोश तमाशा ई बणियल आहिनि। सभिनी इस्लामी मुल्कनि खे अपील था कयूं त फ़लस्तीन जी मदद कई वञे, ॿी सूरत में असांखे इजाज़त ॾिनी वञे। असीं जहाद जी सूरत में फ़लस्तीन जी हिफ़ाज़त कंदासीं। मस्जिद अक्सा जी हिफ़ाज़त कंदासीं। मस्जिद अक्सा जी हिफ़ाज़त असांजी औलिन फ़र्ज़ आहे। नौजवान एजाज़ बलोच मुफ्ती रफ़ीक अमीन बजीर इन्हनि माण्हुनि खां हलफ़ वरितो ऐं हलफ़ खणायो त तव्हां तयारु आहियो। सभिनी माण्हुनि हज़ारे माण्हुनि चयो त हथ मथे करे नारा हणी चयो त असीं तयारु आहियूं, असीं जहाद लाइ तयारु आहियूं। असीं मुतालबो करियूं था त आर्मी चीफ खां त जेको आहे फ़लस्तीन जी मदद कई वञे, इसराइल ख़िलाफ़ु क़रारदाद पेश कई वञे ऐं ऐलान जंग कयो वञे। असांजे मुस्लमान भाइरनि जो ईअं खून वहाइण असीं न ॾींदासीं। जी ठीकु आहे ज़ुल्फ़कार, तफ़सीलात लाइ महिरबानी।